जय जोहार। आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मान के स्वागत करत है। केवल एक मंजिल पावे लागिन ब्राह्मण मन पुरजोर कोशिश कर रहे हैं। हाँ, एक उद्देश्य लेके वो मन काम करत हैं और वो उद्देश्य के मंजिल के पावे के लगिन अब उमन के बगरा नहीं और एक दुई कदम खाली आगे बढ़े के हैं और उमन के ऊ मंजिल उमन पुग जमे। काहे के ई मंजिल उमन के रौर मन जरूर कुछ हद तक परखे सकीला, सोचे सकीला। हाँ, वो मंजिल है के ब्राह्मण मन के लगिन सबसे बड़का सपना जेके उमन पूरा कर पाए होले उमन के हर तरफ से जय जयकार हुई और उमन के हर प्रकार से लाभ हुई। ब्राह्मण मन के ई मंजिल है के ब्राह्मण राष्ट्र जेके वो मन बनाए के लिए एक शुरू से कदम राख है और करते आवत है। करीब 3500 साल पहले ब्राह्मण मन, आर्य ब्राह्मण मन यूरेशिया देश से भारत में आए रहे। भारत में आवे के रास्ता में उमन बहुत अनेक अनेक जगह में टाइम के देखलें रहलें कि उमन के रहे के लगिन सुविधा आहे कि न के, जैसन अजरबैजान में चाहे अफगानिस्तान में आवे के बेरा उमन रहलें का एक साल का 100 साल भी, मगर उ जगह मन में उमन के रहे के अच्छा नहीं होला, नहीं लगला और से मन दोबारा हमर भारत बटे आला है। और जब उमन भारत में पुगले तो देखलें ई जगह उमन के लगिन बहुत अच्छा है, मौसम ठीक है और उमन ई के भी देखलें जे भारत के जे मूल निवासी मन हैं से मन बहुत सीधा साधा सरल सहज हैं और उमन के उमन आर्यन मन लड़ाई में हराए के मूल निवासी मन के जमीन मट्टी हर कुछ के अमलाए ले लें और मूल निवासी मन के ओहे मट्टी में रह के जगह तो दिलें, मगर उमन के मगर मूल निवासी मन के गुलाम बनाए ले, सेवक बना ले और उमन के सेवा के कार्य में लगाए दिले और उसन से उमन के ई ब्राह्मण राष्ट्र बनाए के रास्ता खोलक और शुरू होलक। अब ई ब्राह्मण राष्ट्र बनते बनते ब्रिटिश मन के शासन भारत में आए रहे और ब्रिटिश शासन में उमन के ब्राह्मण राष्ट्र बनाए के सपना टूट जाए रहे और से लगिन उमन भारत से ब्रिटिश मन के अंग्रेज मन के कुदाई के स्वाधीनता लड़ाई लड़ने, जेकर में मूल निवासी आदिवासी दलित और ओबीसी मन के बगरा सहयोग रहे और उमन के सहयोग से अंग्रेज मन के भारत से कुदाई सकलें। लेकिन जैसे उमन के कुदाल भारत स्वाधीन होला, मगर मूल निवासी मन के दोबारा गुलाम बनाए के काम के शुरू कर लें और। मूल निवासी मन के गुलाम बनाए के रास्ता में ओमन बीजेपी के हाथ ले लें। बीजेपी पार्टी हुई के ब्राह्मण मन देख लें कि बीजेपी के हाथ में ढेर के उमन ब्राह्मण राष्ट्र बनाए के सपना के पूरा करे सकबे और से लगिन उमन बीजेपी के धर लें। बीजेपी के रास्ता चाहे हाथ धर के जैसन उमन आगे बढ़े शुरू कर लें, उमन देख लें उमन के पैसा के बहुत जरूरी है और से लगिन उमन बीजेपी के इलेक्ट्रल बॉन्ड के जरिए से पैसा कमाए के रास्ता दिखाई दिले। इलेक्ट्रल बॉन्ड के जरिए से बीजेपी सरकार मोदी और जेटली के द्वारा इलेक्ट्रल बॉन्ड के गुमनाम तरीका से चंदा पावे के रास्ता बना लें और उ चंदा के जरिए आज बीजेपी सरकार 6500 करोड़ से भी बगरा पैसा जमा कर चुकी है और ये सब पैसा केवल ब्राह्मण राष्ट्र बनाए के लगे बनाल जाए। गिला 10 साल से बीजेपी सरकार आरएसएस के द्वारा आरएसएस के संगे मिल के ब्राह्मण राष्ट्र बनाए के सपना के पूरा करे में लाई गई। हर प्रकार से हिंदू धर्म के भारत में प्रतिष्ठा करे के कोशिश कर और 2024 के 22 जनवरी में अयोध्या में राम मंदिर के पूरा करके ओकर द्वार के खोलने और राम के प्राण प्रतिष्ठा भी हो गई। लेकिन ब्राह्मण राष्ट्र बने के रास्ता पूरा नहीं हो है, काहे कि ब्राह्मण राष्ट्र बनाए के लगे मूल निवासी मन के केवल राम मंदिर से ठके नहीं सकाए और से लगिन उमन इसन पैसा कर जुगाड़ कर रहे हैं कि 2024 के लोकसभा चुनाव में 400 से भी बगरा एमपी सीट जीते के पूरा प्लान बनाए चुके हैं और वो भी ईवीएम के द्वारा, ईवीएम मशीन के द्वारा उमन लगातार बीजेपी के जीत के सरकार बनाए के रास्ता खोल दे हैं। ईवीएम के जरिए बीजेपी भारत के अलग अलग राज्य में सरकार बनाए सकलक और केंद्र में भी बीजेपी सरकार बनाए सकलक और वह ईवीएम के जरिए से अब 2024 के चुनाव भी होई होले। बीजेपी सरकार जानेला कि उके 400 से भी बगरा एमपी सीट जीते के मौका है और 400 से भी बगरा सीट अगर जीत लेलक तो उमन संविधान के बदली कर सकबे और बदली करके उमन हिंदू राष्ट्र यानी ब्राह्मण राष्ट्र बनाए के पूरा तैयारी करे सकबे, बनाए सकबे। और वह सपना है कि एक मंजिल है कि जेके आरएसएस ब्राह्मण मन एखन तक ले देखते आवत हैं और उके पावे के लिए कोशिश करते आवत हैं, काम करते आवत हैं। अब ई काम के रोके के उमन के रोके के एक ही रास्ता है कि हमर मूल निवासी आदिवासी दलित और ओबीसी मन कैसन उमन के बात में झांसा में जमाए कि हिंदू राष्ट्र बनाए के जे उमन के प्लान है से के फेल करवाए, तोड़ देवाए। एखन मूल निवासी मन के ऊपरे सब कुछ निर्भर करत है। मूल निवासी मन अगर सोच समझ के जान ले मन कि इमन ब्राह्मण राष्ट्र बना खो जाता है और वो ब्राह्मण राष्ट्र में मूल निवासी मन के गुलाम बनाल जाए तो शायद मूल निवासी मन कभी ब्राह्मण राष्ट्र बनाए के लगी उमन के वोट नहीं देवे। बीजेपी की वोट नहीं देवे और अगर नहीं जानबे तो उमन बीजेपी की वोट दे के बीजेपी के ब्राह्मण राष्ट्र बनाए के रास्ता खोल देवे। और से लगे हमरे बीजेपी हमरे बहुत मूल निवासी मान के ये एक बड़का चैलेंज है कि हमरे ब्राह्मण मान के राष्ट्र, ब्राह्मण राष्ट्र बनाए के लगिन सहायता करा थी कि उमन के ब्राह्मण राष्ट्र बनाए के विरोध करा थी। अगर हमरे मूल निवासी मन, आदिवासी, दलित और ओबीसी मन ब्राह्मण मन के गुलामी से बचे चाहती हले तो हमरे के ई काम में, ई जो 2024 के चुनाव में बीजेपी के वोट दे बिल्कुल बंद करे का है, नहीं देवे का है और बीजेपी के वोट नहीं दे के हमार अपन आदिवासी चाहे दलित चाहे ओबीसी पार्टी बन के जिताए लगे और दिल्ली के लोकसभा में आदिवासी, दलित और ओबीसी एमपी मन के जिताए के भेज के मूल निवासी सरकार बनाए पड़ी और मूल निवासी सरकार होने से ब्राह्मण मन ब्राह्मण राष्ट्र बनाए नहीं सकते। और अगर हमरे बीजेपी के वोट दे के मन के जिताव होले, बीजेपी मन आरएसएस के सहायता से, ब्राह्मण मन के सहायता से ब्राह्मण राष्ट्र बनावे और होले हमरे सब कोई के उमन गुलाम बनावे, उमन के सेवक दोबारा बनावे। हमरे का चाहती, हमरे क्यों के सोचे का है और निर्णय करे का है। राउर मन जरूर इकर विषय में सोच विचार करबा और सोच विचार करके वोट देबा ताकि हमरे ये ब्राह्मण राष्ट्र से मुक्त होए के रास्ता हमरे के मिले। यह हमरे के एक ठो रास्ता है जेकर से हमरे भारत में मूल निवासी मान के सरकार के बनाए के भारत के स्वतंत्र राष्ट्र बनाए सके। जोहार।